सब्सक्राइब करू श्यामा म्यूजिक चैनल के आ घंटी के निशान के जरूर दबाओ सबसे पहले ऑडियो आ वीडियो देखवा आ सुनवा के लिए। जो भंगिया बाबा महिमा पार आहा के जानिए दुनिया संसार करिया कृपा आहा त्रिपुरारी आहा के दर्शन खातिर बनलो पुजारी आहा के दर्शन खातिर बनलो पुजारी। जो भंगिया बाबा महिमा पार आहा के दर्शन खातिर बनलो पुजारी आहा के दर्शन खातिर बनलो पुजारी। दर्शन खातिर बनलो पुजारी आहा के दर्शन खातिर बनलो पुजारी। दर्शन खातिर बनलो पुजारी आहा के दर्शन खातिर बनलो पुजारी। जो भंगिया बाबा महिमा पार आहा के जानिए दुनिया संसार करिया कृपा आहा त्रिपुरारी आहा के दर्शन खातिर बनलो पुजारी।